ਹੁਣ ਕਦ ਮਿਲੀ ਪ੍ਰੇਤੂਤ ਭਗਵੰਤਾ ਇੱਕ ਘੜੀ ਨਾ ਮਿਲਦੇ ਤਾਂ ਕਲ ਯੁਗ ਹੋਤਾ ਘੜੀ ਨ ਮਿਲਦੇ ਤਾਂ ਕਲ ਯੁਗ ਹੋਤਾ ਹੁਣ ਕਦ ਮਿਲੀ ਪ੍ਰੇਤੂਤ ਭਗਵੰਤਾ ਹੁਣ ਕਦ ਮਿਲੀ ਪ੍ਰੇਤੂਤ ਭਗਵੰਤਾ ਇੱਕ ਘੜੀ ਨ ਮਿਲਦੇ ਤਾਂ ਕਲ ਯੁਗ ਹੋਤਾ ਮੇਰਾ ਮਨ ਲੋਚੈ ਗੁਰ ਦਰਸ਼ਨ ਪਾਈ ਦਿਲ ਪੁਕਰੇ ਜਾਗ੍ਰਤ ਕੀ ਆਈ ਤ੍ਰਿਖਾਨਾ ਮਿਲਦੇ ਤਾਂ ਕਲ ਯੁਗ ਹੋਤਾ ਇੱਕ ਘੜੀ ਨ ਮਿਲਦੇ ਤਾਂ ਕਲ ਯੁਗ ਹੋਤਾ ਤਾਂ ਕਲ ਯੁਗ ਹੋਤਾ ਇੱਕ ਘੜੀ ਨ ਮਿਲਦੇ ਤਾਂ ਕਲ ਯੁਗ ਹੋਤਾ ਨੀ
मिलते ता कलयुग होता एक कड़ी न मिलते ता कलयुग होता हुन कद मिली हुन कद मिली कड़ी न मिलते ता कलयुग होता एक कड़ी न मिलते ता कलयुग होता अविनाशी कर में पाया गुर संत मिलाया गुर संत मिलाया गुर संत मिलाया गुर संत मिलाया थान सुहावा पवित्र है जिथे संत सभा ढोई तिस ही नो मिले जिन पूरा गुरु लबा आ नानक बदा करता जिथे मिर्त ना जन्म जरा सेव करी बल जसा ना बिछड़ा सेव करी बल जसा ना बिछड़ा जान नानक दा सतुमा ता कलयुग होता एक कड़ी न मिलते ता कलयुग होता सतनाम श्री वाहिगुरु सतनाम श्री वाहिगुरु सतनाम श्री वाहिगुरु सतनाम श्री वाहिगुरु वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु हुन कद मिली रे तुद भगवता हुन कद मिली रे तुद भगवता एक कड़ी न मिलते ता कलयुग होता ता कलयुग होता ता कलयुग हो